राम। सभी भाई बहन, संक्षेप में ही गुरु वंदना, ब्रह्म स्तुति, मंगलाचरण उच्चारण करो। राम राम राम। सतगुरु जन दरियाव सही, गुरुदेव हमारा। राम राम सुमराय कर, पतित को पार उतार। राम राम सुमरण दिया, दिया भगति और भार। आठ पैर विसरो मती, यूं के गुरु दरिया। आठ पैर विसरो मती, यूं के गुरु दरिया। सभी भाई बहन अपने वाणी को पवित्र करने के लिए सब साथ बोलोगे। भाव विभोर होकर, मगन मस्त होकर सब साथ बोलोगे। परगट भये दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। परगट भये दरिया सा, जाण कळ जुग में भी ज्ञाता। जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। परगट भये दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। परगट भये दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। भरत खंड मरुधर के माई, शहर एक जेतारण जाई। भरत खंड मरुधर के माई, शहर एक जेतारण जाई। जन्म धर नर अवनी पर आए, गिगन सूं पुष्पन झड़ लाए। जन्म धर अवनी पर आए, गिगन सूं पुष्पन झड़ लाए। 1733 का जन्म अष्टमी जां, जन्म लियो दरियाव जी रे, जन्म लियो दरियाव। रोप्या भक्ति निशान, ओ रोप्या भक्ति निशान, दीन जारे पित माता रे, ओ दीन जारे पित माता रे, प्रगट भये दरिया सा दाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी, जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में, जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। एक दिन पालणे पोढ़ाए, नागेंद्र दर्शन को आए। एक दिन पालणे पोढ़ाए, नागेंद्र दर्शन को आए। भान उदय व्याकुल भयो माता, गई जल भरने गो माता। भान उदय व्याकुल भयो गाता, गई जल भरने गो माता। व्याकुल बदन बिलोय के सत्र कियो तैयार। देख माता सुध बुध बिसरी, देख माता सुध बुध बिसरी। रयो अचंभो मान, ओ रयो अचंभो मान, लग्यो है पूजण सब गाता, लग्यो है पूजण सब गाता, प्रगट भये दाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। जाय पंडित मैं तारी, हकीकत वरणी है सारी। जाय पंडित मैं तारी, हकीकत वरणी है सारी। अचंभो भयो मोय भारी, पुरुष नहीं है कोई अवतारी। अचंभो भयो मोय भारी, पुरुष नहीं है कोई अवतारी। पंडित देख पुराण को, कयो सकल समझा। राजा परजा बादशाह रे, राजा परजा, निवे पैगंबर। धरेगा चरणों में माता। प्रगट भए दरिया सा दाता, प्रगट भए दरिया, प्रगट भए दरिया सा। जाण कळजुग में भी ज्ञान, जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया सा, जाण कळजुग में भी ज्ञाता। बरस एक दोय दिन चारी, पंथ सब गुप्त भेद भारी। बरस एक दोय तीन चारी, षट दर्शन तेज भारी। पिता देह तज स्वर्ग पाए, आप जब रैण में आए। पिता देह तज स्वर्ग पाए, आप जब रैण में आए। नानो नाम बको सता, राखे हेत सनेह। ता कारण महाराज पधारे, ता कारण महाराज पधारे। कियो पवित्र गेह, ओ कियो पवित्र गेह, ताप गई उपजी सुख साता, ताप गई उपजी सुख गाता। प्रगट भए दरिया सा दाता, प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में ता, जाण कळजुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। भागवत संस्कृत गीता, वेद धुन निस्वासर करता। भागवत संस्कृत गीता, वेद धुन निस्वासर करता। हिंदगी पारसी न्यारी, विद्या पढ़ हिरदा में धारी। हिंदगी पारसी न्यारी, विद्या पढ़ हिरदा में धारी। एक दिन भागवत में प्रसंग ऐसो आय, सतगुरु बिना मुगति नहीं पावे, सतगुरु बिना मुगति नहीं पावे। कीजो कोटि उपाय, ओ कीजो कोटि उपाय। सुणी जब निश्चय कर बाता, सुणी जब निश्चय कर बाता। प्रगट भए दरिया सा दाता, प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। प्रगट, बोलो। जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया सा, जाण कळजुग में भी ज्ञाता। उदासी भई पिंड माई, गुरु बिना जीवन होवे नाई, उदासी भई पिंड माई, गुरु बिना जीवन होवे नाई। शोध सठ दर्शन सब कीना, सतगुरु में धारण नहीं कीना। शोध सठ दर्शन सब लीना, सतगुरु में धारण नहीं कीना। बिघन गिरा बाणी भई, बोलिया श्री भगवान। प्रेम पुरुष मिलसी अब तोको, प्रेम पुरुष मिलसी अब तोको। कयो हमारो मान, ओ कयो हमारो मान। मन भीतर धरो मन धीरज उर ताता, प्रगट भये दरिया सा दाता, प्रगट भये दरिया सा। जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये। जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में, जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। प्रेम जी कृपा कर आए, जाई चरणों में सिर नाए। प्रेम जी कृपा कर आए, जाई चरणों में सिर नाए। मिलत ही बाणी प्रकाशा, जोड़ मत करना धरी आशा। मिलत ही बाणी प्रकाशा, जोड़ मत करना धरी आशा। सकल भ्रम ना कर दूर, राम नाम कर याद। बार बार मिनखा देह नाई, बार बार मिनखा तन ना। मत खो तुम बाध, ओ मत खो तुम बाध, नाम बिना मुक्ति नहीं पाता, नाम बिना मुक्ति नहीं पाता। प्रगट भये दरिया सा दाता, प्रगट भये दरिया सा। जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता। जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में भी ज्ञाता, जाण कळजुग में, जाण कळजुग में भी ज्ञाता, प्रगट भये दरिया सा दाता, जाण कळजुग में भी ज्ञाता। भेद मोये भक्ति को दीजो, नाथ मोये शरणागत लीजो। भेद मोये भक्ति को कीजो, नाथ मोये शरणागत लीजो। जोड़ कर दासा तन कीनी, प्रेम जी आज्ञा जब दीनी। जोड़ कर दासा तन कीनी, प्रेम जी आज्ञा जब दीनी। काती सुद एकादशी आज्ञा शीश चढ़ाए। होय निर्दावे सुमरण कीजो, होय निर्दावे सुमरण कीजो, दीनो भेद बताई, ओ दीनो भेद बताई। समेट सब इंद्रिया मन गाता, समेट सब इंद्रियां मन हाथा, प्रगट भए दरिया सा दाता। प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। प्रगट भए। जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ जुग में, जाण कळ जुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। श्रवण सुणे रसना सूं ध्याए, कंठ होई हिरदा में आए। श्रवण सुणे रसना सूं ध्याए, कंठ होई हिरदा में आए। नाम में रुम रुम शब्द धुन रग रग में लागी। नाम में रोम रोम जागी, शब्द धुन रग रग में लागी। भेष पयाळा उलट में, होय चढ़ियो त्रिकुटी जाय। सुन शिखर बेहद पद माई, सुन शिखर बेहद माई, केवल ब्रह्म गमाई, ओ केवल ब्रह्म समाई। जहाँ कोई दिवस नहीं राता, जहाँ कोई दिवस नहीं राता, प्रगट भए दरिया सा दाता। बोलो, जहाँ कोई दिवस नहीं राता, प्रगट भए दरिया सा दाता। प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञान। जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ जुग में, जाण कळ जुग में भी ज्ञाता। प्रगट भए। समाधि पुरुष भए भारी, लगाई उन मुनि होई तारी। समाधि पुरुष भए भारी, उन मुनि होई लगाई तारी। भई जब अणबेरी बाणी, सीख उपजी परमाणी। भई जब अणबेरी बाणी, सीख हुई उपजी परमाणी। किशन दास सुखराम जणा, नानक संत को शीश निवाऊं, 72 शिष्य को शीश निवाऊं। उबरे और अनंत, ओ उबरे और अनंत, कहूँ मैं कालग गुण गाता, कहूँ मैं कालग गुण गाता। प्रगट भए दरिया सा दाता, प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया, जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता, जाण कळ, जाण कळ जुग में भी ज्ञाता। प्रगट भए दरिया सा दाता, जाण कळ जुग में भी ज्ञाता। कलु में जीव बहुत जागे, प्रगटे आप ब्रह्म सागे। कलु में जीव बहुत जागे, आप जब प्रगट ब्रह्म सागे, राजा जद दर्शन को आए, देख दीदार सुख पाए। राजा जद दर्शन को आए, देख दीदार सुख पाए। आज्ञा भई सुखराम को, दीजो नृप को ज्ञान। दोय कर जोड़ शीश निवाऊं, दोय कर मैं शीश निवाऊं। दीन्हो कृपा निधान, ओ दीन्हो कृपा निधान। डूबता पकड़ियो मोई हाथा, डूबता पकड़ियो मोई हाथा। प्रगट भए दरियासा दाता, प्रगट भए दरियासा दाता। जाण कळजुग में विज्ञाता, प्रगट भए दरिया, जाण कळजुग में विज्ञान, जाण कळजुग में विज्ञाता, जाण कळजुग में विज्ञाता। प्रगट भए दरियासा दाता, जाण कळजुग में विज्ञाता। ताग नहीं दरिया को कोई, चिड़ी भरे चोंच मगन होई। ताग नहीं दरिया को कोई, चिड़ी भरे चोंच मगन होई। कुछ बुध कहता नहीं आई, संत मोई लीजो अपणाई। कुछ बुध कहता नहीं आई, संत मोई लीजो अपणाई। मेहर भई महाराज की, तपे शीश सुखराम। जन जयराम लावणी गाई, जन जयराम लावणी गाई। शहर मेड़ता धाम, ओ शहर मेड़ता धाम, सदा चित चरणों में रता, सदा चित चरणों में रता। प्रगट भए दरियासा दाता, प्रगट भए दरियासा दाता। जाण कळजुग में विज्ञाता, प्रगट भए दरिया, जाण कळजुग में विज्ञाता, जाण कळजुग में विज्ञाता, जाण कळजुग में विज्ञाता। प्रगट भए दरियासा, जाण कळजुग में विज्ञाता। राम गुरुदेव जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज, श्री किशनदास जी महाराज की, स्वामी दादू दयाल महाराज, सदगुरु कबीर साहिब की, दाता श्री गुलाबदास जी महाराज की, सर्व संत महात्मा की, सत्य सनातन धर्म की। राम। संकोच नहीं करो, सभी प्रेम से बोलो राम। घट घट वासी सर्व निवासी रमतीत राम जी महाराज के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए अनंत अनंत भूत भविष्य और वर्तमान सभी महात्माओं के चरणों में दंडवत प्रणाम करते हुए परम आदरणीय परम वंदनीय सत्संग में विराजे हुए मंचस्थ विराजमान सभी संत वृंद, धर्म अनुरागी, संत स्नेही, प्रिय सत्संगी गुरु राम स्नेही भाइयों, माता और बहनों, राम जी महाराज की असीम कृपा से, गुरुदेव की मेहर और दया से, आप हम सब भाई बहनों के पुण्य के प्रताप से सत्संग मानसरोवर में गोता लगाने का बड़ा सुंदर मौका मिला है। आज जन्माष्टमी है, भगवान श्याम सुंदर का आज अवतार दिवस है। आज के दिन ही भगवान कृष्ण ने ब्रजभूमि में मथुरा में अवतार लिया और आज के दिन ही हमारे आचार्य दरियाव जी महाराज का भी जन्म हुआ है। बोलो राम। और आज के दिन ही बाला सती जी महाराज का भी जन्मदिन आज ही है। और हमारे बावजी सोगाराम जी महाराज का भी सही जन्मदिन आज का ही है, हमने ऐसे सुना है। बोलो राम। महापुरुषों का अवतार क्यों होता है? परमार्थ के लिए, परहित के लिए, अपने लिए नहीं, दूसरों के लिए। परमार्थ के कारणे प्रभु संत बन आया है, निर्गुण से सरगुण भया धरी जिन काया है। बाणी शास्त्रों में भगवान का दो प्रकार का अवतार बताया है। एक निमित्त अवतार कहलाता है, दूसरा नित्य अवतार कहलाता है। निमित्त अवतार में राम, कृष्ण आदि 24 अवतार माने गए हैं। जब जब धरती पर संकट होता है, कोई विपदा होती है, तब कोई पुकार करते हैं तो भगवान अपना रूप लेके अवतार लेते हैं, प्रकट होते हैं धरा पर और जीवों को वो सुख देते हैं, शांति देते हैं, परमार्थ के मार्ग पर लगाते हैं। और नित्य अवतार में संत महात्मा है। संतों महात्मा का हमेशा नित्य अवतार होता रहता है। इसलिए आचार्य दरियाव जी महाराज जब प्रकट हुए तो वहां का वातावरण बड़ा सुहावना हो गया। तो सदगुरु सुखराम जी महाराज ने गाया है, आचार्य दरियाव जी महाराज के चरणों में नमन किया है। सदगुरु सुखराम जी महाराज मेड़ता में हुए। गुरु और शिष्य का कैसा आपस में प्रेम था, कैसी आपस में उपदेश होता, कैसा मिलन होता और साधना होती। तो सुखराम जी महाराज आचार्य दरियाव जी महाराज के चरणों में महिमा करते हैं। थाने नमो नमो गुरु दरिया, थाने नमो नमो गुरु दरिया, थाने नमो नमो गुरु दरिया, थाने बोलो। थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे शरण की ताई, थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे शरण की ताई, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया। बजाओ। तुम ऐसा भगत उजीरा, तुम ऐसा भगत, तुम ऐसा भगत उजीरा, तुम बोलो। जैसे बपूधर दास कबीरा, जैसे बपूधर, जैसे बपूधर दास कबीरा, जैसे। तुम नाम रखा ज्यों नामा, तुम राखा ज्यों निष्कामा। तुम राम रखा ज्यों नामा, तुम रामा ज्यों निष्कामा। थाने नमो नमो गुरु दरिया, थाने थाने नमो नमो गुरु दरिया, थाने। थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे शरण की। थाने नमो नमो गुरु दरिया, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया, थारे शरण की ताई। मोए नाम अमोलक दिया, मोए नाम अमोलक दिया, मोए। मैं तो शरण तुम्हारी जिया, मैं तो शरण, मैं तो तुम्हारी जिया, मैं तो। दिन भाग हमारे आया, जद भरम पटाया। दिन भाग हमारे आया, जद पूर्ण ब्रह्म पटाया। दिन भाग हमारे आया, जद पूर्ण ब्रह्म पटाया। थाने नमो नमो गुरु दरिया, थाने, बोलो सब बोलो। थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया। तुम हिंदू तुर्क निराली, तुम हिंदू, तुम हिंदू तुर्क निराली, तुम काढ़ी ज्ञान गिराली, तुम काढ़ी, तुम काढ़ी ज्ञान गिराली, तुम पंथ पकड़िया आदू, तुम दर्शन जैसा दादू, तुम पंथ पकड़िया आदू, तुम दर्शन जैसा दादू। थाने नमो नमो गुरु दरिया, थाने। थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे शरण की, थारे शरण की ताई जीवे तिरिया, थारे, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया, थारे शरण की ताई जीवे तिरिया। थाने नमो नमो गुरु दरिया। बजाओ। मैं तुम देख्या ही जीऊं, मैं तुम देख, मैं तुम देख्या ही जीऊं, मैं तुम देख, मैं बार बार जल पीऊं, मैं बार बार, मैं बार बार जल पीऊं, मैं जन बार बार बलिहारी, जन सुखिया शरण तुम्हारी, जन बार बार बलिहारी, जन सुखिया शरण तुम्हारी। थाने नमो नमो गुरु धरिया, थाने, थाने नमो नमो गुरु धरिया, थाने थारे शरण की ताई जीव तिरिया, थारे, थारे शरण की ताई जीव तिरिया। थाने नमो नमो गुरु धरिया, थारे शरण की ताई जीव तिरिया। थाने नमो नमो गुरु धरिया। बोलो राम जी महाराज की, श्री दरियाव जी महाराज की, सदगुरु सुखराम जी महाराज की। बड़ा सुंदर प्रसंग है। सुखराम जी महाराज आचार्य दरियाव जी महाराज के चरणों में प्रार्थना करते हैं, विनती करते हैं, थाने नमो नमो गुरु धरिया, थारे शरण की ताई जीव तिरिया। हे गुरुदेव, आप कलयुग में हमारे लिए अवतार बन के आए, अवतार लेके आए। आप नहीं होते तो हमारी क्या दशा होती, क्या हालत होती। आप जैसे गुरुदेव मिल गए, आप जैसे परमात्मा मिल गए, बस आपने हमारा जीव का भला कर दिया, उद्धार कर दिया हमारा। नहीं तो हम भव सिंध में हम डूब जाते। तुम भगत ऐसा उजीरा, जैसे बपुधर दास कबीरा। आपकी हम क्या महिमा करें, क्या बखान करें, आपको क्या उपमा देवें। सदगुरु सुखराम जी महाराज दरियाव जी महाराज को ऐसी उपमा देते हैं, जैसे सदगुरु कबीर साहब, ऐसे आप हमारे लिए जहाज बन के आए हैं। तुम नाम रता ज्यों नामा, ज्यों राका ज्यों निष्कामा। आपका जीवन कैसा है? जे राका और बाका भगत हुए भगवान के, राम जी के प्यारे भगत हुए महाराष्ट्र के अंदर, आगे आगे राका चल रहा है, पीछे पीछे बाका चल रही है। बोलो राम। राका और बाका दोनों आगे पीछे चल रहे थे, तो एक कोई सोना री मोहरां री कोई थैली पड़ी। जब वो राका कांई करियो, माथे धूड़ो निकलण लागो। निष्कामा। कैसे गृहस्थ में रहने वे भक्ति करी, गृहस्थ में रहने राम राम करियो, गृहस्थ में रहने गुरु महाराज रो सत्संग करियो और नाम रो सुमरण करियो। जो वे आगे आगे राका और पीछे बाका, तो रास्ता में कोई मोहरां री थैली पड़ी, कोई सोना री मोहरां री थैली पड़ी, तो वे धूड़ो निकलण लागा। लारू वा धर्मपत्नी केवण लागी अपने पतिदेव ने कि माटी रे माथे कांई माटी नेको है, बोलो राम, धूड़ा रे माथे कांई धूड़ो नेको है। विचार करियो राको कि अरे मैं तो समझतो तो म्हारी दृष्टि में तो सोना री मोहरां दिखे, आ के धूड़ो है, माटी रे माथे माटी कांई नेको। कैसी इनको ज्ञान है, कैसी निष्ठा है, कैसी निष्कामता है। तो ऐसा वे गृहस्थ में पति पत्नी दोनों भगत रिया। ऐसे ही वे उपमा दी है सुखराम जी महाराज कि आप ऐसा निष्काम हो, आपरे मन में कोई कामना नहीं है, आप सदा ही नाम का उपदेश करो। और आचार्य दरियाव जी महाराज कलयुग में नाम रो उपदेश करियो है। कांई उपदेश करियो है, गायो है। ए भरम करम नहीं छूटे नाम बिना, भरम करम नहीं छूटे। ए साध संगत और राम भजन बिना, साध संगत और राम भजन, काल निरंतर लूटे, ओ काल निरंतर लूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए मल ही सेती मल को धोवे, सो मल कैसे छूटे। बजाओ। ए मल ही सेती मल को धोवे, सो मल कैसे छूटे भाई रे, सो मल कैसे छूटे। ए प्रेम का पानी नाम का साबुन, प्रेम का पानी नाम का, दोई मिल ताता टूटे, ओ दोई मिल ताता टूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए साध संगत और राम भजन बिना, साध संगत और काल निरंतर लूटे, ओ काल निरंतर लूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए भेद अभेद भरम रा भांडा, चोड़े पड़ पड़ फूटे। ए भेद अभेद भरम रा भांडा, चोड़े पड़ पड़ फूटे भाई रे, चोड़े पड़ पड़ फूटे। ए गुरुमुख शब्द गया उर अंदर, गुरुमुख शब्द गए, सकल भरम से छूटे, ओ सकल भरम से छूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए साध संगत और राम भजन बिना, साध संगत और राम, काल निरंतर लूटे, ओ काल निरंतर लूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए राम का ध्यान तू धर रे प्राणी, अमृत रामे बूटे। ए राम का ध्यान तू धर रे प्राणी, अमृत रामे बूटे भाई रे, अमृत रामे बूटे। ए जन दरियावे अरप दे आपा, जन दरियावे अरप दे, जन्म मरण से छूटे, ओ जन्म मरण से छूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। ए साध संगत और राम भजन बिना, साध संगत और राम भजन, काल निरंतर लूटे, ओ काल निरंतर लूटे, नाम बिना मर्म कर्म नहीं छूटे। बोलो राम जी महाराज। बड़ा सुंदर प्रसंग है, बोलो राम। आचार्य दरियाव जी महाराज कहते हैं सुखराम जी महाराज को, हे जीव, हे प्राणी, हे बंदा, नाम के बिना, भजन के बिना संसार से छूटना नहीं होगा। साध संगत और राम भजन बिन काल निरंतर लूटे, नाम बिना भरम करम नहीं छूटे। कितना ही उपाय करो, कुछ भी करो, बिना भजन, बिना स्मरण के जीव का उद्धार नहीं हो सकता। आज कलयुग है भाई बहनों, कलयुग में महापुरुष कहते हैं, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरे पारा। कलयुग में केवल परमात्मा का नाम ही उद्धार कर सकता है और कोई साधन नहीं है। हैं? बिना भजन, बिना सत्संग रो जीवड़ो कठे जाई? एक प्रसंग आवे भक्ति सागर में, एक कोई बूढ़ी डोकरी ही, जिने तीन बेटा हा, बोलो राम। डोकरी कदी भजन करियो ही कोनी जिंदगी में, कदी मंदिर में गी कोनी, कदी सत्संग में गी कोनी, कदी रामधोरा में गी कोनी, कदी राम राम करियो ही कोनी। बस कई कई बूढ़ा लोग आज भी है, अठे नोखा में तो कोनी, पर बारे घणा ही है, बोलो राम। आप लोग तो फूटरा हो, बड़ी सभा सुहावणी है, किता लोग आप मर्यादा हूँ सत्संग सुणो, कितो आप लोगों रो भाव प्रेम है। आप संतां रा दर्शन करो, रोज सत्संग सुणो, संतां ने रोज जिमावो हो, कितनी सेवा करो, बोलो राम। हैं? आ सब अपने आगोतर में कमाई मिली भाई बहनों, हैं? आ सब आगोतर में मिली अपने। वही अवसर है, सेवा करनो, भजन करनो, सुमरण करनो अवसर है। गायो महापुरुष, कांई गायो, बाणी में गायो, गाओ। ए राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम भजले प्राणिया अवसरियो बीतो। आची रे करणी से पायो मानको भाई भाई, आची रे करणी से पायो मानको। राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम भजले प्राणिया। आची रे करणी से पायो मानको भाई भाई, चोखी रे करणी से पायो मानको। ए राम धन चोड़े पड़ियो जाने क्यों नहीं लूटो रे, राम धन चोड़े पड़ियो जाने क्यों नहीं। खर्ची तो आगोतर वाली बांध लो भाई भाई, खर्ची तो आगोतर वाली। बोलो राम धन चोड़े पड़ियो जाने क्यों नहीं लूटो रे, राम धन चोड़े पड़ियो। खर्ची तो आगोतर वाली बांध लो भाई भाई, खर्ची तो आगोतर वाली बांध लो। राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम सुमरले प्राणिया अवसरियो बीतो। आची रे करणी से पायो मानको भाई भाई, चोखी रे करणी सूं पायो। ए धन ने जोबन रो जीवड़ा मत कर मान गुमान रे, धन ने जोबन रो जीवड़ा मत कर। काया ने छोड़े ने जीवड़ो जावसी भाई भाई, काया ने छोड़े ने जीवड़ो। ए राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम सुमरले प्राणिया अवसरियो। आची रे करणी से पायो मानको भाई भाई, चोखी रे करणी से पायो। ए पगां बळती दीसे कोनी, डूंगर बळता दीसे रे, पगां बळती दीसे नाई डूंगर। एड़ा ने गुणां ने जीवड़ा छोड़जो भाई भाई, एड़ा ने गुणां ने जीवड़ा छोड़जो। पगां बळती दीसे कोनी, डूंगर बळता दीसे रे, पगां बळती दीसे कोनी। एड़ा ने गुणां ने जीवड़ा छोड़जो भाई भाई, एड़ा ने गुणां ने जीवड़ा। राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम सुमर ले प्राणिया। आछी रे करणी से पायो मानखो भाई भाई, चोखी रे करणी से पायो। ए पर नारी ने माता समझो परधन धूड़ समान रे, पर नारी ने माता समझो परधन धूड़ समान। एड़ा ने गुणां ने जीवड़ा राखजो भाई भाई, एड़ा ने गुणां ने राख लो। राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम भजले। आछी रे करणी से पायो मानखो भाई भाई, चोखी रे करणी से पायो। ए केवे कबीर सा सुणजो संतां, सुणजो चित लगाई के, केवे कबीर सा सुणजो संतां, सुणजो चित। सत री संगत में आवो प्रेम से भाई भाई, सत री संगत में आवो। राम भजले प्राणिया अवसरियो बीतो जावे रे, राम सुमर ले प्राणिया अवसरियो। आछी रे करणी से पायो मानखो भाई भाई, चोखी रे करणी से पायो मानखो। बोलो राम जी महाराज की। मनुष्य जीवन को अवसर मिलियो है, आपां ने सत्संग मिली है, संत मिलिया है। आज को लावो लीजिए, काले किणने होई, ओ तन माटी में मिले जाणे सब कोई। बोलो राम। आपां लोग लावो ले रिया, कितना भाग्यशाली हां। अपणा पिछला जन्म रा कोई है पुण्य, कोई कमाई है, महापुरुषां री कृपा है, दाता री कृपा है, दाता री धाम में बैठा हां, सत्संग रो, दर्शन रो ने चौमासा रो लाभ ले रिया हां। बोलो राम। भाई बहनों, भजन नहीं करियो तो जीवड़ो कठे नहीं जाई रो, हैं? आज घोर कलयुग है भाई बहनों। इण वास्ते वा बूढ़ी डोकरी री बात कहूं। डोकरी रे तीन बेटा हा। डोकरी कदी माळा फेरी कोनी, कदी रामद्वारा में गी कोनी, कदी मिंदर में गी कोनी, सत्संग करियो कोनी, भजन नी करियो। जण डोकरी रा बेटा तीनों ही विचार करियो रे, अपणी माँ है, आ कदी मंदिर गी कोनी, डोकरी कदी सत्संग में गी कोनी, थारी म्हारी पंचायतियां घणी करी। अपणो फर्ज बणे, अपणी माँ है, इण माँ ने कम से कम आपां मिंदर में ले जावां, राम जी रे मिंदर में, तो कम से कम मिंदर रा दर्शन करावां राम जी रा, तो कम से कम पूछां कि ओ किणो मिंदर है, तो कम से कम नाम ले तो मुंडो नाम निकळ जाए तो डोकरी रो जीव रो भलो रह जाए। कई एड़ा भी है भाई, जठे कई गांव है, कई ढाणियां है, कई एड़ा क्षेत्र है, जठे आज तक लोग कदी सत्संग में ही नहीं गया, कदी माळा ही नहीं फेरी, भजन ही नहीं करिया, वाणो जिंदगी वाणे समय सारो बातां में ही बीत जावे। तो डोकरी मतलब लेगा ऊंचाई पर, तीनों ही बेटा डोकरी ने ऊंचाई लेगा मिंदर हमें ले जाए, कियो माँ, ओ किणो मिंदर है? बेटा विचार करियो, कम से कम मुंडो निकळ जाए, राम जी रो मिंदर है, तो राम तो निकळी मुंडो, डोकरी रो भलो रही। जण कियो कि जठे गांव रहे, जठे एड़ा रहे है। यूं नी कियो कि वो राम जी रो मिंदर है। डोकरी कांई कियो कि जठे गांव रहे, जठे एड़ा भी रेवे है। पण यूं नी कियो कि वो राम जी रो मिंदर है। कम से कम इतो कह देती राम जी रो मिंदर तो डोकरी रो भलो रह जातो। छोरा तो माथा रे हाथ दियो कि करम फूटा। बड़ी मुश्किल हूं ऊंचाई लाया घरे अठे, लाया मिंदर हमें, कियो राम जी रो मिंदर रो नाम ले तो कम से कम डोकरी रो भलो रह जी। अठे ही आइन कह जठे गांव रह जी एड़ा रहे, यूं नी कियो कि राम जी रो मिंदर है, पण यूं कहे कि जठे गांव रह जी एड़ा रहे। जणे दूजोड़ा बेटा विचार करियो, कम से कम अपणी माँ है, आपां ने जन्म दियो है, पाळ पोस ने मोटा करिया, लाड प्यार करियो है। आपां ने सूखा में सुलाया, आ गीला में हूती, घणो ही दुख, 9 महीना बारियां मरी है। अपणो कर्तव्य बणे, अपणो फर्ज बणे, माँ ने कम से कम आपां इण मिंदर में ले जाओ, मिंदर बारे तो नी, मिंदर ठाकुर जी री मूर्ति रे हामी ले जाओ। उठे तो बोले कि भाई आ राम जी री मूर्ति है, राम जी ऊभा है। डोकरी ने उठाय तीनूं बेटा मिंदर में लेगा, ले जान कियो, माँ, आ किणी मूर्ति है, कुण ऊभा है? डोकरी यूं तो नी कियो राम जी री मूर्ति है, राम जी ऊभा, यूं के जठे गांव रे जठे एड़ा ही रे, जठे एड़ा रे जठे एड़ा भी रे। पण यूं नी कियो कि राम जी रो मिंदर है, राम जी री। करम फूटा, पाछा लेन आया, डोकरी ने लाय ने घरे, घरे लाय परा ने डोकरी ने बिठाई ने बैठा विचार करियो रे, छेवट डोकरी रे मुंडो राम नाम नी निकलियो। कांई शक्ति जीव री जो राम नाम लेवे, पाप मारे थापरी ने मुंडो फेर देवे। हैं? भाई, पुण्य नी रहे ने भजन री, पिछली जन्म री कमाई नी रहे, जणे सत्संग नी हुणीजे। हैं? अबार गांव रे में खेल तमाशो मंडियो रहे तो हजारों लोग भेळा रह जाई, लेकिन सत्संग में कितना लोग आवे? हैं? बोलो राम। आप लोग पधारिया हो इतना जणा तो आप लोगों रा मोटा भाग है। बिना भाग मिले नी दुनिया में अमृत रस भोग, दाखां फळे बैसाख में कागां रे गळे होवे रोग। बिना भाग सत्संग नहीं मिले, बिना भाग संत नहीं मिले, सज्जन नहीं मिले। आपरा कोई पिछला जन्म री कमाई है, पुण्य ही है, जणे संतां रो सानिध्य प्राप्त रह रियो है। बाकी कई एड़ा गांव है, कई एड़ा एरिया क्षेत्र है, जिठे आज तक लोग सत्संग रो कोई प्रभाव ही नहीं है। बोलो राम। जणे बेटा विचार करियो, कम से कम अपनी माँ है, आ राम राम नी लियो, पर कांई करां अबे, डोकरी रो भलो कीकर रही, जीव रो कल्याण कीकर रही। डोकरी री उम्र कासी रह गई, पर थोड़ा दिन बाद में डोकरी गुजर गई। गुजराती में केवे दड़ी गई ना, अपणे मारवाड़ी में केवे चल गई, मर गई। बोलो राम। डोकरी थोड़ा दिन बाद गुजर गई, तो बेटा विचार करियो, डोकरी ने दाग संस्कार करन आया, गांव रा लोग भेळा रिया, हैंग रिश्तेदार भेळा रिया। फिर विचार करियो, डोकरी कम से कम माळा नी फेरी, मिंदर में नी करी, चोखी संगत में नी बैठी, चोखो पुण्य नी करियो, कम से कम अपणो फर्ज तो बणे, माँ ने कम से कम हरिद्वार तो घाल दां, माँ री अस्थियां हरिद्वार तो घाल दां, इतो तो फर्ज बणे अपणो। जण भाई दूजोड़ो कियो कोई फायदो कोनी, डोकरी कदी भजन करियो कोनी, कांई कर कियो भाई, कोई बात नी, अपणी माँ है रे, अपणे जन्म दियो है, इने हरिद्वार तो घालां कम से कम। डोकरी रा फूल हरिद्वार लेन जण मोटोड़ो भाई कियो मैं लेन जाऊं माँ रा फूल, माँ री अस्थियां गंगा जी मैं लेन जाऊं। जण कियो ठीक है। जण उण मोटोड़ा भाई रो कोई मित्र, कोई दोस्त दिल्ली में रहतो, बचपन रो कोई साथे पढ़ियोड़ो, साथे खेलियोड़ो, साथे बचपन रो दोस्त हो, मित्र जो वो दिल्ली में रहतो, दिल्ली में नौकरी करतो। दोस्त ने फोन कर दियो कि भाई मारी माताजी रो शरीर शांत रहेगो, मैं हरिद्वार गंगा जी आई रियो हूँ, मारे माताजी ने हरिद्वार घालने, और सुबह 8 बजे गाड़ी आवेला स्टेशन माथे, जो थोड़ो चाय थोड़ो कीं नाश्तो लेतो आईजे मारे भाई। जण दिल्ली फोन करियो, दोस्त आई गयो सुबह 8 बजे, गाड़ी 8 बजे रेलवे स्टेशन माथे पूगी, आधो घंटो रुके गाड़ी उठे, रुकी ने नीचे उतरिया, बैठा, थोड़ो नाश्तो करियो और बातां करी, लुगायां चाय आय पी। दिल्ली वालो दोस्त के भाई आज तो थने दिल्ली रुकणो पड़ी मारे घरे। कियो यार मारी माँ री अस्थियां लेने आयो, फूल लेने, हरिद्वार घालनी है। कियो ओ काम तो कदी काले ही कर लेवांगा, आज कांई। बोलो राम। आज कांई, आज तो थने मारे घरे रुकणो पड़ी दिल्ली में, काले ही कर लेवांगा। जण घणो आग्रह करियो, घणो प्रार्थना करी, जण कियो भाई ठीक है, आज थारे घरे रुक जाऊं। जण दोस्त गाड़ी में उतर गया, सामान उतारियो, घरे गया, रिक्शा में टेम्पो में बैठा, बैठन घरे गया, जाय परान बाद जो अस्थियां रो वो डब्बो हो नी, जिणमें फूल हा, वो है ज्यूं ज्यूं काढ़ परो खूंटी में टांक दियो दोस्त रे घरे झोळी में। बैठा बैठा ने बातां करी, बातां करी ने चाय आय पी ने पछे स्नान सपड़ा करिया ने पछे रोटी वोटी जीमी। पछे कियो आज थने अठे दिल्ली रे में घुमाऊं थने, आज दिल्ली रे में बहुत कांई कांई दिखाऊं थने अठे दिल्ली रो। जण दोस्त अपणे दोस्त ने लेगो दिल्ली घुमावणे। बा दोस्त में जो दिल्ली वालो दोस्त हो नी, लुगाई री थोड़ी खोड़ली आदत है, कोई कोई लुगाई री आदत रिया करे। बोलो राम। कोई कोई लुगाई री आदत ही, घर में कोई आवता तो ना झोला टटोलणी आदत ही, कोई थैला हमालणी होनी आदत ही। मेहमान कोई घर में आवता तो उन्हें झोला टटोलणी आदत ही, जो वा कांई करियो, जो दोस्त रो झोलो टांकीड़ो हो खूंटी में, जो झोलो हमालियो, के झोला में देखां तो सरी कांई लेने आयो गाँव। के झोलो हमालियो, के झोला रे में वो डब्बो खोलियो, के डब्बा रे में फूल निकलिया, हाडकिया निकलिया डोकरी रा। कियो के हड्डियां नॉन वेज होटल में खाते और हड्डियां घर में लाते हैं, हैं? हड्डियां घर में लेने आयो अस्थियां। ये वा डोकरी वा एड़ी खोड़ीली हवाव री ही, वा दोस्त री लुगाई कोई एड़ी। हैं, एकलपुरी ही, जो सावती कोनी बा, ज्यादा पढ़ी लिखी ही, जण बा पढ़ियोड़ी ज्यादा चतुराई करे, ज्यादा पढ़िया लिखिया रहे जो चतुराई घणी करे, हैं, ज्यादा वो नी, यूं नी, वो यूं नी, जो अनपढ़ रहे, बापड़ा सीधा साधा भोळा भाळा रहे, ज्यादा पढ़िया लिखिया रहे जो ज्यादा नाटक करे, भाई यूं नी, ज्यादा चतुराई करे। हैं, ऐसे नहीं बैठेंगे, ऐसे नहीं खाएंगे, ये नहीं होना चाहिए, वो नहीं होना चाहिए। गांव रा तो सीधा साधा लोग, जो मिले जको प्रसन्न खुश रहे। बा झोळा में बा फूल निकलिया कि बा गुस्सो आयो ने जो वा कांई करियो, दिल्ली में थाने ठा ही है, हेरां रे में तो गटर री नालियां रेवे, गली रे में गटर बणियोड़ा। जो गटर रो ढक्कन खुलो, जो गटर रो ढक्कन में फेंक दी बे फूल अस्थिया। बोलो राम। बे दिल्ली रा दोस्त घूम फरान शाम रा पाछा घरे आया, आया अन पछे बैठा भोजन वोजन करियो, चाय आय पीन बातां ही करी, 10-11 बजिया बातां करी, पछे 11-12 बज गई जण कियो अब यार आधी रात रह गई, थाने सुबह हरिद्वार जावणो, मारी फूल लेने, सुबह 8 बजे गाड़ी है, वही पाछी गाड़ी है। और अब आराम करो, सो जाओ। दोस्त सोई गयो, वही सोई गयो। सुबह उठियो ने वो झोळो है जो देखियो ही कोनी, झोळो लियो, खाक में घालन वो तो रेलवे स्टेशन दोस्त साथ भी रहे। जाय परो ने गाड़ी में बैठा ने हरिद्वार पूगो। हरिद्वार में जाय ने हर की पौड़ी माथे जाय ने बैठो ने पंडित जी ने कियो, ब्राह्मण देवता ने, पंडित जी पुजारी जी आओ, पूजा फटाफट कराओ, मारी माँ शांत रहेगी, मारी माँ री अस्थियां फूल लेने आयो हूँ, फटाफट गंगा जी में परवाण करो। कियो भाई मानो तो धंधो ही होई, मैं तो ग्राहक री बाट जोवां कोई आवे तो। बोलो राम। पंडित जी कियो मैं तो ग्राहक री बाट जोवां कोई आवे तो। के जिते न वे पंडित जी पूजा करे घंटो भर, हाची वे पूजा वूजा करे, पछे कियो लाओ अस्थियां, के झोळा में हाथ घालियो के डब्बो है ही कोनी। बोलो राम। कियो भाई मैं घरूं निकलियो जणे तो झोळा रे में फूल लेन निकलियो अस्थियां, बे अस्थियां रह गई कठे भाई? मैं तो घरूं लेन निकलियो जणे निकलियो घरूं लेन, बे गई कठे? विचार करियो मैं दिल्ली जरूर रुकियो तो दोस्त रे घरे रुकियो, कठी गड़बड़ उठे ही रही है रस्ता रे में। पाछो दोस्त ने फोन करियो, भाई कांई बात है? हैं? कियो भाई बात एड़ी है कि भाई मैं घरूं निकलियो जणे फूल अस्थियां लेन निकलियो, ने वे अस्थियां फूल जो है थारे घरे रुकियो मैं दिल्ली, और तो कठी रस्ता में रुकियो कोनी, वे अस्थियां गी कठे? बोलो राम। कि वो दोस्त जाय ने अपनी लुगाई ने कियो, रसोई में वा रोटी बणावतो ने कियो कि मारे दोस्त रे झोळा रे में कीं टटोलियो कांई, तू झोळो हमालियो कांई? कियो कि हाँ, क्यों नहीं हमालूं? कि उणमें झोळा रे में बे हाडकियां लेन आयो। हो, नॉनवेज होटल में तो नॉनवेज खाते हैं, हड्डियां घर में लाते हैं। बा जोर बोली हिंदी में। कियो ए बेटा हाडका तो होटलां में खावे ना, हाडका अठे लेन आवे। मैं तो गुस्सा में आयो जो गटर में नेक दी बारला पाड़े। वो जा दोस्त ने कियो भाई मारी लुगाई री एड़ी खोड़ीली आदत है, बा हड्डियां जको ही जो बा गटर में नेक दी। जण दोस्त वो कियो जिने जठे जावणो उठे गी परी बात। बोलो राम। जण वो पाछो आयो गांव, गांव आयो जण हरिद्वार कोई जाए ने पाछा आवता जण पहली लोग कोड करता, ढोल बजावता, थाली बजावता, सैया मंगल गावती, गीत गावता, बड़ा बंदाइन लेवता, लुगायां कलसा हिलावे, थाने ठा ही है ना गांव में गंगा जी आवे जण, अठे तो कोनी थाणे एरिया में, कई माणे एरिया में तो है कई जगह। बोलो राम। जठे लोग गंगा जल बरतावे, जठे लुगायां हाची गंगा जी नी आवे तो हाची धूजे, हैं? कलसा धूजे, हाचा बंदावे ने कोड करे। जण बंदाए ने घरे लाए, जण वो छोटकियो भाई बिचलो कियो कोई फायदो कोनी बंदावणा में। वो मोटोड़ा भाई ने, छोटकिया भाई ने कहे बिचला ने कि इतो ढोल बजावणो, थाली बजावणा में कोई फायदो कोनी। जिण काम में हरिद्वार गयो वो काम तो रियो ही कोनी। बा डोकरी तो बीच में ही गी परी गटर में। के कीकर? के मैं दोस्त रे घरे रुकियो, जो बे हड्डियां तो गटर में नेक दी वा लुगाई, के वा दोस्त री लुगाई। बोलो राम। जण कियो कोई बात नी, की कोनी मारे कन थोड़ी और हड्डियां रखियोड़ी है। जको हम के आपां कांई करां, हैं गांव ने सिगरी निवतो जिमावां, छोटकिया भाई रे ब्याव करो जो उणी हगाई कर दां, उणी पणाय दां, पछे तीनूं लुगायां, तीनूं भाई हाथे जावां हरिद्वार। जण बे घरे आया, पछे आय परान छोटकियो भाई कंवारो, जण उणी हगाई करी, उणे पणायो, पछे बाद रे में ब्याव करियो, और पछे पाछे तीनूं भाई, तीनूं भाई री लुगायां पाछा हरिद्वार बीर रिया। बीर रिया जको हरिद्वार दिल्ली में नी रुकणो, दिल्ली में सामान चोरी रह जावे, दिल्ली में सामान गायब रह जावे, दिल्ली नी रुकां, अब सीधा हरिद्वार ही रुकां। हरिद्वार गया और जाए ने हर की पौड़ी माथे वाणी ज पंडित जी ने कियो, पंडित जी पूजा कराओ। कियो भाई हड्डियां तो लाया हो ना, अस्थियां तो लाया नी? कि हाँ लाया, हम के लाया। जण पंडित जी पाछी पूजा करे घंटो भर, पर वे अस्थियां डब्बी, एक डब्बी निकाली, जिण डब्बी रे मांयने वे अस्थियां रो पाउडर करियोड़ो वो दोस्त, वो छोटकियो भाई रखियो एक डब्बी रे मांयने। जो कियो पंडित जी रे कान में होळो कियो, पंडित जी, या डब्बी हमेत ही छोड़नी है गंगा जी रे मांयने। अबे डब्बी खोलन थे पाउडर छोड़ोला तो बायरो बेर उड़ जाला पानी। आ बेर गंगा में नी पड़ेला, बारे उड़ जाला। हमें के आ डब्बी हमें ती छोड़नी है महीने। जण पंडित जी कियो, थे केवो ज्यूं पूजा करा देऊं, थे केवो ज्यूं छोड़ाओ ज्यूं छोड़ देऊं, मैं तो मारो काम, माने तो पूजा हूं मतलब है। पंडित जी पूजा करीन कियो, लाओ डिब्बी। के बा डब्बी एकदम छोड़न लगा, के बा छोटकी बीनणी नई नई घर में आई थी नी, बा के थोड़ी तपे घणो, गर्मी घणी रे री, पसीनो, मैं थोड़ा हाथ मुंडा धोई लूं कईं। जण बा थोड़ी आगे जाए हाथ मुंडा धोण लागी गंगा जी रे। एन के जिते बा अटनो डब्बी छोड़ाई पंडित जी वाण भैया कनूं, डब्बी छोड़ाई के बा डब्बी तिरती तिरती गी न के बा छोटकी बीनणी आगे हाथ मुंडा धोती। बा डिब्बी आई जो बा धोबो भरियो मुंडो धोने के बा धोबा रे में डिब्बी आई। बोलो राम। आइन के बा बीनणी काई करियो, बा डिब्बी ले परी पल्ले बांध दी फांसी। बोलो राम। पल्ले बांध दी, पल्ले बांध दी। कियो, गंगा मैया मने डिब्बी दी राजी री। अब अठे किनी नी केवणो, अठे केवांला जण ले लेला डिब्बी अपन करूं, खोई लेला। जण बा डिब्बी पल्ले बांध दी, बांध ली, पछे हरिद्वार में स्नान करिया, पछे वे घूमिया फिरिया पूरा दिन। शाम रा 4 बजे पाछी रेलगाड़ी में बैठा ने गांव आया। गांव आवती पूरो गांव वाला ने सिगरी न्यूतो दियो और सत्यनारायण भगवान री कथा राखी घर में। कथा राख के सत्यनारायण भगवान री कथा राखी, गांव ने सिगरी न्यूतो दियो। अने गांव वाला कियो रे, ओ घर कंजूस कदी गांव जिमायो ही कोनी ने, आज काई बात है, पूरा गांव ने सिगरो न्यूतो दियो जिमाऊ ने, और इतो कोड करियो, काई अड़ी खुशी काई है? जण वे छोटी छोटी अड़ोस पड़ोस री लुगायां आई, आइन उण छोटकी बीनणी ने कहे, थारो पग फेरो बहुत चोखो है बाई, तू तो लक्ष्मी आई घर में ने। थारो पग फेरो काई रियो, थारा आवती देख है गांव ने सिगरी न्यूतो दियो और सत्यनारायण री कथा राखी ने तो जीमण बण रियो है। थारो पग फेरो चोखो, तू तो लक्ष्मी आई घर में बाई है। के वा बोले करे वा बीनणी, छोटकी बीनणी वान काना में कह, देख एक बात कहूं। के काई? मैं गंगा जी गी ना स्नान करने, जण गंगा मैया मने डिब्बी दी। काई दी? डिब्बी। एन के वो मोटोड़ो भाई, मोटोड़ो भाई री बू दोनों बैठा पे सत्यनारायण भगवान री कथा में बैठा हाथ जोड़ने पूजा करावे ने पंडित जी कथा पढ़ रिया है। बिचलो भाई ने बिचला भाई री बू भी काम धंधा में लागोड़ा, छोटकियो भाई भी काम में लागोड़ो। बा बीनणी काई घर में ने वा टीकी काढ़े ने काजल काढ़े ने वा सिणगार करी कि बे सहेलियां आइन कियो, थारो पग फेरो चोखो है, तू आवती तो जीमण रांधियो, इतो न्यूतो दियो। जण वा बीनणी उण सहेलियां ने कियो कि मैं गंगा मैया में स्नान करने गई हरिद्वार, जण गंगा मैया मने डिब्बी दी। बा डिब्बी री सुणीन के बडोड़ा भाई री लुगाई रे कान में बा बात सुणाई दी। समझन के वो बडोड़ो भाई हो, उनो आदमी यूं हाथ जोड़न बैठो, यूं सत्यनारायण कथा रे में यूं हाथ जोड़न बैठो। बा होले रे कान में के, हाथ जोड़न काई बैठा, बा डिब्बी आएगी पाछी के। बोलो राम। के यूं हाथ जोड़न काई बैठा और सत्यनारायण भगवान कथा में, बा डिब्बी पाछी। के डिब्बी? के आपां डिब्बी जो छोड़न आया हरिद्वार, बा डिब्बी घरे पाछी आएगी। बा डोकरी पाछी आएगी घरे के। बोलो राम। जिकन वाली बात है भाई, बिना भजन नी करियो, सुमरण नी करियो और अच्छा महापुरुषां री सेवा नी करियो, राम राम नी करियो तो बा डिब्बी पाछी आ जाला। जणे सुखराम जी महाराज वाणी में गायो, काई गायो? ए अंत काल पिछतासी बांदा, अंत काल पिछतासी। ए भजन बिना थारी सब चतुराई, भजन बिना थारी सभी धूड़ में जासी, ओ सभी धूड़ में जासी बांदा, अंत काल पिछतासी। बजाओ। ए जम रो जोर जोरावर कहिए, जीवन बांध गुड़ासी। ए जम रो जोर जोरावर कहिए, जीवन बांध गुड़ासी। जीव ने बांध गुड़ासी भाई रे, जीव ने बांध गुड़ासी। ए कर्म के आगे लेर चलेगो, कर्म के आगे लेर चले। फेर आडो कुण आसी, ओ फेर आडो कुण आसी, बांदा अंतकाल पिछतासी। ए भजन बिना थारी सब चतुराई, भजन बिना थारी सब सभी धूड़ में जासी, ओ सभी धूड़ में जासी, बांदा अंतकाल पिछतासी। ए रे नर रो चेत अज्ञानी, या में कोई अनतेरा। ए रे नर चेत, चेत अज्ञानी, या में कोई अनतेरा भाई रे, या में कोई अनतेरा। ए निस्वासर सिर काले की वेरे, निस्वासर सिर काले की। जम तक तक दे फेरा, ओ जम तक तक दे फेरा, बांदा अंतकाल पिछतासी। ए भजन बिना थारी सब चतुराई, भजन बिना थारी सब सभी धूड़ में जासी, ओ सभी धूड़ में जासी, बांदा अंतकाल पिछतासी। ए रे नर, बजाओ। ए तीन लोक में जीव रण बड़े, बहुताई जुग बीता। ए तीन लोक में जीव रण बड़े, बहुताई जुग बीता भाई रे, बहुताई जुग बीता। ए के सुखराम मान मन मेरा, के सुखराम सुनो नर, भजन करे सो जीता, ओ भजन करे सो जीता, बांदा अंतकाल पिछतासी। ए भजन बिना थारी सब चतुराई, भजन बिना थारी सब सभी धूड़ में जासी, ओ सभी धूड़ में जासी, बांदा अंतकाल पिछतासी। बोलो राम जी महाराज की, सदगुरु सुखराम जी महाराज। सदगुरु सुखराम जी महाराज के, बंदा अंत काल पिछतासी, भजन बिना थारी सभी चतुराइयां सभी धूड़ में जासी। हैं? जण डोकरी आली दशा रे जाला भाई बहन। इन वास्ते मनुष्य जीवन मिलियो है, सत्संग मिली है, अपन भजन करनो है। एक में सब आविया, डाल पान फल फूल, दादू पीछे क्या रिया, जिन पकड़िया निज मूल। हैं? एक राम जी रो नाम पकड़ ले तो कोई लारे बाकी नहीं रहे। देखो जंगल रे मांयने तीन जिनावर हा, एक तो सांप, एक सेवलो और एक काच। सेवलो, सांप और शेर, तीन जानवर हा। तो तीनां रे आपस में मित्रता ही, आपस में दोस्ती ही बड़ी, साथे ही खेलता, साथे ही घूमता फिरता। जण एक बार जंगल में कोई आग लागी, जंगल में आग लागी, जण अब पूछ्यो, सांप ने पूछ्यो, थूं कीकर निकली, आग लागी जण? कियो म्हारे कने 100 कळा है। सांप कांई कहे, म्हारे कने 100 कळा, मैं निकल जाऊं आग लागी। सेवळा ने कियो, थारे कने कित्ती कळा, थूं कांई कीकर निकली? कियो म्हारे कने 10 कळा है। और शेर ने कियो, थारे कने कित्ती? कियो भाई, नी तो म्हारे कने 100 कळा है, नी 10 कळा है, म्हारे कने तो एक ही कळा है। बोलो राम। जंगल में आग लागी जण अठीने तो सांप दौड़े ने, अठीने सेवळो दौड़े ने, शेर देखे, ओ के म्हारे कने 100 कळा, ओ के म्हारे कने 10 कळा, अब निकली कीकर? आग एड़ी लागी जको भाई, वो शेर तो कांई करियो, एक ही छलांग मारी, कूदगो बारे। और वे जको 10 कळा आळा ने वे 100 कळा आळा हा नी, जको वे अठीनूं अने दौड़ता दौड़ता बळगा मांयने। बोलो राम, आग रे मांयने। जण शेर विचार करियो रे अपणा दोस्त, अपणा मित्र है, सेवळो और सांप, बांणा हुक तो पूछां, हालचाल तो पूछां, वे कीकर है कि नी है, जिंदा रिया कि बचिया कि मरिया, देखां तो सरी, हमाळां तो सरी, पाछो हुक तो पूछां वांणो जाय ने। जण जायन देखे जण 100 कळा आळो वो सांप हो जको तो सांकळ बणियोड़ो पड़ियो। और सेवळो हो गोल जको सेवळो दड़ी रे ज्यूं बणियोड़ो पड़ियो। जण वो एक शेर श्लोक बोलियो, 100 कळा री सांकळ बण गई, 10 कळा री बण गई दड़ी। 100 कळा री सांकळ बणी, 10 कळा री बण गई दड़ी। म्हारे तो एक अकल उपजी, ऊभे खाळ पड़ी। म्हारी तो एक अकल उपजी, ऊभे खाळ पड़ी। बोलो राम जी महाराज। ओ प्रसंग किण माथे है भाई? संसार में आपां केवां नी, आपां यूं कर लेवां, यूं कर लेवां, यूं कर लेवां है। जण सुखराम जी महाराज के, भजन बिना थारी सब चतुराइयां सभी धूड़ में जासी, बंदा अंत काळ पिसतासी। सांप घणो ही कियो म्हारे कने 100 कळा, लेकिन सांकळ बण गई वा, बळियो जण, जळियो जण वा सांकळ रे ज्यूं रेगो। और सेवळो कितो गोळ हो, कांटा हा, जको सेवळा री कांई दशा री, वो सेवळो कांई बण गो, दड़ी रे ज्यूं बण गो। लेकिन सेळ के म्हारे तो ऐसी अकल उपजी के म्हारे तो ऊभे खाळ पड़ी। शेर तो कांई करियो, एक ही छलांग मारी जको बारे कूदगो, हैं? जण वो राम नाम है जको बारे कूदणो है महाराज। इण वास्ते भवसिंधु पार होण वास्ते आ राम नाम री जाज है। इण वास्ते महापुरुष गायो वाणी। आ तो राम नाम री जाज आपां ने तारेला। आ तो राम नाम री जाज आपां ने तारे। तारेला रे, तारेला, बोलो, तारेला रे, तारेला। तारेला रे, तारेला, आ तो राम नाम री जाज आपां ने तारेला। आ तो राम नाम री जाज। ए सारा सजना मिलकर बैठो, सारा सजना मिलकर बैठो, सारा सजना मिलकर गुरु ज्ञान ने पकड़ो सेठो, गुरु ज्ञान ने पकड़ो सेठो। आ तो सारा सुधर जावे काज आपां ने तारेला। आ तो सारा सुधर जावे काज आपां ने तारेला। आ तो राम नाम री जाज आपां ने तारेला। आ तो राम नाम री जाज। ए तारेला रे तारेला, बोलो तारेला रे तारेला। आ तो राम नाम री जाज आपां ने तारेला। आ तो राम नाम री जाज। ए मन मानुष जन्म मिलियो है थाने, मानुष जन्म मिलियो। राम जी से प्रीति लगा ले प्यारे, राम जी से प्रीति लगा। ए त्यागो कूड़ समाज आपाने तारेला, बोलो त्यागो कूड़ समाज आपाने तारेला। आ तो राम नाम री जाज आपाने तारेला, आ तो हरि नाम री जाज। ए तारेला रे तारेला, बोलो तारेला रे। आ तो राम नाम री जाज आपाने तारेला, आ तो राम नाम री। ए भजन बंदगी कर ले बंदा, भजन बंदगी कर ले बंदा। कई होयो माया में अंधा, कई होयो माया में, जाइए, कई होयो माया में अंधा, कई होयो। ए आगे जमारो राज आपाने मारेला, बोलो आगे जमारो राज आपाने मारेला। आ तो राम नाम री जाज आपाने तारेला, आ तो राम नाम री जाज। ए दास गरीब का सत है कहना, दास गरीब का सत है कहना, राम नाम का लेते रहना, राम नाम का लेते। ए बांधो धर्म री पाज आपाने तारेला रे, बांधो धर्म री पाज आपाने तारेला। आ तो राम नाम री जाज आपाने तारेला, आ तो राम। ए तारेला रे तारेला, बोलो तारेला रे तारेला। आ तो राम नाम री जाज आपाने तारेला, आ तो राम तारेला। राम गुरुदेव जी महाराज, आ राम नाम री जाज आपाने तारेला, हैं? आ राम नाम री जाज ही भव सिंधु सूं पार होण वास्ते। बोलो राम। एक बार कोई नदी रे मांयने, हैं, पंडित जी पढ़ियोड़ा बढ़िया काशी ऊं पढ़न आया। बोलो राम। काशी ऊं पढ़न आया पंडित जी, शास्त्र वेद पढ़न आया और नाव रे मांयने बैठा। जण मलार ने कियो, नौका वाला ने कियो, भाई मने नदी पार करावो। जणे नदी पार करावण कियो, जणे पंडित जी बैठ गया नाव रे मांयने नौका में। नौका बैठा बैठा पंडित जी कियो, उण नाव वाला ने कियो, मलार ने कियो, भाई थारो परिवार कितो लंबो चौड़ो है? कियो, बाबूजी म्हारो कोई परिवार है ही कोनी। बोलो राम। कियो, थारी जिंदगी चारा नहीं कोनी, परिवार ही कोनी थारे, एकलो ही है? के हाँ। कियो, कितोक है? के बाबूजी पढ़ियो लिखियो कोनी, अनपढ़ हूँ, मैं तो नाव चलाऊँ ने गुजारो करूँ। कियो, थारी आठ आना ही जिंदगी कोनी। बोलो राम। कियो, भाई थारे बेटा बेटी परिवार कीं कोनी, धन संपत्ति कितनी? के बाबूजी कीं कोनी, गरीब आदमी, झोपड़ी में रहूं मैं। तो कियो, थारी 12 आना ही जिंदगी कोनी। जद थोड़ी आगे गी नाव के तूफान आयो, तूफान आयो कि नाव एकदम हिलण लागी, डोलण लागी। जण नाव वालो मलार कियो, पंडित जी, म्हारे परिवार कोनी, आगे लारे कोनी, म्हारी 4 आना जिंदगी कोनी, संपत्ति धन कोनी तो म्हारे कने 8 आना कोनी, पढ़ियो लिखियो कोनी तो 12 आना कोनी, थाने तैरणो आवे कि नी आवे? कांई कियो? कियो, पड़ियोड़ो तो हूँ भाई घणो, तैरनो नी हीकियो। कियो, मारे कने और तो परिवार कोनी है, नी पर धन संपत्ति है और नी कोई मारे कोई आगे पीछे है, गरीब आदमी हूँ, लेकिन और तो की कोनी, जिंदगी में तैरनो हीकियोड़ो हूँ। बदक बो तूफान आय रियो है, आंधी आय री है। अब आ नाव पलटेला, आ नाव ऊंधी रहेला। अगर थाने तैरनो आवे तो कूद न तैर जीजो, नी जन मने तो तैरनो आवे, और तो की कोनी हीकियो जिंदगी में, तैरनो हीकियो हूँ। बा नाव पलटेला जन मैं तो कूद न तैर न पार रह जाऊं, नी थे तो अठी डूबोला। बोलो राम। अगर तैरनो आवे तो मारे हाथे कूद न थे ही तैर जीजो, नी जन नाव रे हाथे ही डूबोला थे। जण कियो राम नाम री जाज आपां ने तारेला। भाई बहनों, और की नी सीखिया तो की कोनी, एक तैरनो हीक जाओ। संतां रे सानिध्य में सत्संग सुणने आवां आपां, भजन करने आवां, और तैरनो हीकां कि भवसागर कीकर तिरनो है, भजन सत्संग आपां तिरां। जको तिरिया है, बे अपनी बाणी में गायो है, कांई गायो? नरसी मेहता रिया जूनागढ़ में, भगवान री भक्ति करी, सुमरन करियो, परमात्मा रो नाम लियो। जणे वे भगवान ने ओळबो देवे, कांई ओळबो देवे कि आप इता भक्तां रे आया, इता संतां रे आया, मारे क्यों नी आया? जणे वे नरसी मेहता भगवान ने ओळबो देवे, कांई देवे? ए मारा नटवर नागरिया भगतां रे क्यों नहीं आयो रे मारा नटवर नागरिया, नरसी रे क्यों नहीं आयो मारा नटवर नागरिया। ए नटवर नागरिया मारा साचा सांवरिया रे, भगतां रे क्यों नहीं आयो मारा नटवर नागरिया। ए मीरा कई थारी मासी लागे, मीरा कई थारी मासी लागे, जाके मेड़ता में आया रे मारा नटवर नागरिया रे। ए जाके मेल में आया रे मारा नटवर नागरिया। ए जेर का प्याला राणो जी भेज्या, जेर का प्याला राणो जी भेज्या, विष अमृत कर दिया रे मारा नटवर नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो मारा नटवर नागरिया। बोलो संतां रे क्यों नहीं आयो रे मारा। ए नटवर नागरिया मारा साचा सांवरिया रे, भगतां रे क्यों नहीं आयो रे। ए कर्मा कई थारी काकी लागे, कर्मा कई थारी काकी लागे, जाके घर में आया रे मारा नटवर नागरिया। ए जाके घर में। ए धाबलिया रो पड़दो करियो, धाबलिया रो पड़दो करियो, रुचे रुचे भोग लगाया मारा नटवर नागरिया। बोलो, ए रुचे रुचे भोग लगाया जी मारा नटवर नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो मारा नटवर नागरिया। ए नटवर नागरिया मारा साचा सांवरिया, संतां रे क्यों नहीं आयो। कबीर कांई थारो काको लागे, कबीर कांई थारो काको लागे, जाके काशी में आया रे म्हारा मरे नागरिया। ए जाके काशी में आया रे। ए खांड खोपरा चिटक चूरमा, खांड खोपरा चिटक चूरमा, भूखा संत जिमाया रे म्हारा नट नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो रे म्हारा नटवर नरसी रे, क्यों नहीं आयो रे म्हारा नटवर। ए नटवर नागरिया म्हारा सांचा सांवरिया, संतां रे क्यों नहीं आयो। ए बिलणी कांई थारी बुआ लागे, बिलणी कांई थारी बुआ लागे, जारे कुटिया में आयो रे म्हारा नट नागरिया। बोलो, ए जाके कुटिया में आयो म्हारा नटवर। ए चाक चाक वे बेर लाई, चाक चाक वो बेर लाई, जूठा आप जिमाया रे म्हारा नटवर नागरी। भगतां रे क्यों नहीं आयो रे म्हारा नटवर। ए नटवर नागरिया म्हारा सांचा सांवरिया, भगतां रे क्यों नहीं आयो म्हारा नटवर नागरिया। ए धन भगत कांई फूफो लागे, धन भगत कांई फूफो लागे, जाके घरे पधार्या म्हारा नटवर नागरिया। ए जाके घरे पधार्या रे। ए बीज लेन साधां ने बांटियो, बीज लेने साधां ने बांटियो, भूखा संत जिमाया म्हारा नटवर नागरिया। भगतां रे क्यों नहीं आयो म्हारा नटवर नागरिया। ए केवे नरसी जी आणो वे तो आजा रे म्हारा नटवर नागरिया। ए केवे नरसी जी सुणो सांवरा, आणो वे तो आजा रे म्हारा नटवर नागरिया। ए भरी सभा में लाज जावे, भरी सभा में लाज जावे, यूं कांई लाज गमावो जी म्हारा नटवर नागरिया। नरसी रे क्यों नहीं आया रे म्हारा नटवर नागरिया। बोलो राम जी महाराज। जूनागढ़ में नरसी जी महाराज भगवान ने ओळबो देवे, न म्हारा नटवर नागरिया, भगतां रे क्यों नहीं आया म्हारा सांचा सांवरिया। मीरा कांई थारी मासी लागती, जारे मेड़ता में चित्तौड़ में आयगा और जहर रो प्यालो राणो भेज्यो जठे अमृत कर दिया, हैं? और म्हारे आवणा में आपने कांई जोर आवे, कांई ओळबो देवे, कांई भगतां री पुकार है, कांई आवाज है महाराज। बोलो राम। कबीर कांई थारो काको लागतो जो काशी रे में नी गया, हैं? कबीर साहब कहे, थारा काका जी लागता जो वाने बड़ो मोटो भंडारो करियो है, चिटक न चूरमा न खांड खोपरा न उठे बळद गाड़ी भरन लेन आया, मोटी गाड़ी। केशव नाम रे बिणजारो बणन आया और लाय परो ने पूगा संत पंडितां ने जिमाया उठे। जण बकनो जी महाराज जी बाणी में आवे, पैसो चावल दोवटी खेत धनारो जोय, बकना पूजा साधकी लाभ घणेरा होय। हैं? दादू जी महाराज एक पैसो भेंट करियो बुढ़ल भगवान ने। हैं? और किती त्रिकालदर्शी रहेगा, ज्ञानी रहेगा। काशी रे मांयने कबीर साहब रो शरीर रो प्रारब्ध पूरो रियो, तो एक ब्राह्मण विप्र देवता हा बुढ़ल नाम रा, बाने कियो के ओ एक कहीं रे मारो ज्ञान गोटको ले जायन देवणो है दादू ने। अहमदाबाद में एक दादू नाम रो बालक है, उणने ले जायन देवणो, दादू रो अवतार है। जण बुढ़ल भगवान कियो, मारी शरीर री आयु अवस्था तो 100 साल की है, मैं बूढ़ो रहो, मैं कीकर ले जायन दे? कियो, थाणो शरीर यूं ज रही 100 साल रो। बोलो राम। वो पैसो दादू जी महाराज बुढ़ल महाराज ने भेंट करियो और बुढ़ल महाराज उण पैसो दादू जी ने दियो, जाओ प्रसाद ले आओ। और दादू जी महाराज पैसो उण वाण एक पैसा रो जाय ने एक पान बीड़ो लेन आया, पान बीड़ो लाय ने दियो, बुढ़ल महाराज ने भेंट करियो, पान बीड़ो चबायो बुढ़ल महाराज, उणने पीक बणी, कियो दादू आ पीक कठे थूकूं? जब दादू जी महाराज अपणो मुंडो खोलियो कि मारे मुंडा में थूको आ पीक। बोलो राम। मुंडा में थूकी, दादू जी महाराज त्रिकालदर्शी रहेगा और याद आयो मारो ज्ञान गोटको लाओ। इणो मतलब ओ ई रियो कि सतगुरु कबीर साहब ही दादू जी महाराज बणन आया महाराज। और दादू जी महाराज ही पाछा दरियाव जी बणन आया। अगम बचन दादू कहे 100 बरसां एक संत, रैण नगर में प्रगटे तारे जीव अनंत। बोलो राम जी। सतगुरु कबीर साहब ही दादू रे रूप में आया, दादू जी पाछा दरियाव जी बणन आया महाराज कलयुग रे में अपणे वास्ते लोगां रे। जण वो कियो मारो ज्ञान गोटको लाओ, वो ज्ञान गोटको लियो, वे त्रिकालदर्शी रहेगा महाराज। एक पैसो भेंट करियो त्रिकालदर्शी। नगर अहमदाबाद में भगवत बुढ़ल होय, बालकपणे दर्शन दिया दादू भज रे मोय। और चावल सुदामा जी महाराज ले जायन भगवान कृष्ण ने एक चावल भेंट करिया, जको पूरी महाराज सुदामा नगरी बसाई दी महाराज भगवान। पैसो चावल दोवटी, दोवटी के कपड़ो। कबीर साहब अपणो कमाई करता, खुद रे घर में काम में लेता, आधो संतां री सेवा में लगावता। जको वो संतां ने भेंट करियो, जको वे मतलब इतो मोटो भंडारो करियो, भगवान केशव नाम रा बिणजारा बणन आयो और बड़ो भंडारो करियो। बड़ो प्रसंग है, कदी सुणावां आपने, बोलो राम। जण नरसी जी ओळबो देवे के कर्मा कईं थारी काकी लागती, जांरे घर में आया, धाबलिया रो पर्दो करियो, रुच रुच ठाकुर खीचड़ो खाया। हैं? कर्मा कईं थारी काकी लागती जो उठे रुच रुच खीचड़ो जीमण आयगा ने मारे आवण ने जोर आवे आपने। धनो फूफो कईं थारो है, फूफो जी लागे, जांरे घर में आया, बीज लेने साधां ने बांटियो, भूखा संत जिमाया। धना भगत रे आयगा, किता किता संतां रे भगतां रे गया, आप मारे क्यों नी आया? केवे नरसी जी सुणो सांवरा, आणो वे तो आजा रे, भरी सभा में लाज जावे, यूं कईं लाज गमाओ। ए जी मारा नटवर नागरिया, भगतां रे क्यों नी आयो? इण वास्ते भगवान ने जल्दी पधारणो वो केवे है। बड़ो सुंदर प्रसंग है। बोलो राम जी महाराज की। आज जन्माष्टमी है और भी संतां रे द्वारा बाणी भजन सत्संग आपां सुणां। राम।